हिकिड़ो ॼाण ॿियो लिखायां बि न। वताये फ़क़ीर जो हिकु वधीक दिलचस्प ऐं सबक़ आमोज़ किस्सो। ॻाल्हि खे पूरी तरह सम्झण जे लाइ वीडियो खे आख़िर ताईं ॾिसंदा रहिजो। हिकिड़ी शादी जी दावत वताये फ़क़ीर खे बि मिलियल हुई। साथियो, जीअं त सभई माण्हू शादीअ में भत खाइण खां पोइ पुओ यानी मिठाई या नेंढ लिखाईंदा आहिनि। कंहिं शादीअ में वताये खे दावत मिलियल हुई, सो माण्हू बि खाधो खाइण खां पोइ कंहिं केतिरो त कंहिं केतिरो पुओ थे लिखायो। वतायो उहे वाक ॿुधी लिखंदड़ हमराह जे वेझो वञी पहुतो ऐं चयाईं त बाबा मुंहिंजा बि 500 रुपया पुओ लिखी छॾ। लिखंदड़ हमराह चयो त पैसा ॾे त पोइ लिखां। फ़क़ीर चयो चङो थो चईं, अहिड़ो गुनाहगार मूंखे थियणो ई कोन्हे बाबा। हिकिड़ो पैसा ॾियां न, ॿियो वरी लिखायां बि न। साथियो, उम्मीद आहे त वताये फ़क़ीर जो हीउ किस्सो तव्हांखे सम्झ में अची वियो हूंदो। वधीक हिन क़िस्म जी वीडियो जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कंदा।